ए गोरी, ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। जब ले तोला देखेंव रे मैं हो गेंव कोटना कस, जेती जेती मैं देखंव रे तोर दिखे थोथना बस, तोर दिखे थोथना बस। Thank you. लुका ले तोर चेहरा ला। मस्त है यार, सुनो जाके यूट्यूब में, मैं ही सुना रहा हूँ, फिर निकाला। हमार फिल्म आने वाला है 5 जुलाई के, ओकर दो गाना रिलीज हो चुके हैं। एक ठन 16 मिलियन, त कोनो 7-8 मिलियन। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबो जन ला, जइसने मया दुलार हमार फिल्म के गाना ला देवत हो। निवेदन है कि आशा भी करथन कि आप हमार फिल्म आवत है अंडा वहू ला दू। तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जोहार मितान चैनल में स्वागत है, welcome संगवारी हो। अभी फिलहाल मा हंडा मूवी के ट्रेलर आ चुके हैं, देखे हो संगवारी हो, बहुत ज्यादा धूम मचाथे। खासकर संगवारी हो, ओमा जो गाना है, ए गोरी ओ गोरी ओ, वैसे दो गाना निकल चुके हैं संगवारी हो, जेन हमार सर उपस्थित है, तो एकर साथ ज्यादा बात करबो, काबर कि यही लिखे है, तो कैसे प्रेजेंट करे ओला हमन जाने के कोशिश करबो। और भाई तक है, एकरो बहुत बहुत स्वागत है, आपो मन के स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत आभार। हमार फिल्म आने वाला है 5 जुलाई के, ओकर दो गाना रिलीज हो चुके हैं। एक ठन 16 मिलियन, त कोनो 7-8 मिलियन। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबो जन ला, जइसने मया दुलार हमार फिल्म के गाना ला देवत हो। निवेदन है कि आशा भी करथन कि आप हमार फिल्म आवत है अंडा वहू ला दू। तो आज के मीटअप के बारे में का कहना है? मौसम बेईमान है और भीड़ भी उम्मीद से ज्यादा है, तो फिर बहुत बहुत धन्यवाद जतना जना आए ते मन ला, और मीटअप ला सफल बनात हो मन ला धन्यवाद, आपो ल धन्यवाद और कैमरा वाला ल घलो धन्यवाद। तो अभी बहुत ज्यादा हमार दर्शक मन पसंद करत हे वो गाना ला, गोरी ओ गोरी, आप मन दो लाइन सुना के बता देते हो, गुनगुना दो। ए गोरी, ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। जब ले तोला देखेंव रे मैं हो गेंव कोटना कस, जेती जेती मैं देखंव रे तोर दिखे थोथना बस, तोर दिखे थोथना बस। Thank you. तो आप मन बहुत ज्यादा पसंद कर, दर्शक मन ला का कहना चाहत हो एकर बारे में? आभार, धन्यवाद। इसने मया दुलार देत हो, तो इसने देत रहू। अउ हमर मन के अउ आगामी प्रोजेक्ट है, वहू मन ला आप सबो जन से मया के उम्मीद रखथन, आशा रखथन। जैसे फिल्म के गाना मन ला देहू, वैसने वहू फिल्म मन ला दू, गाना मन ला भी दू। धन्यवाद। तो भैया जी, ये बताओ कि पिक्चर कहाँ-कहाँ शूटिंग होइस हे, थोड़ा दर्शाए। पिक्चर ह अपन गाँव कोती शूट होए, खासकर कामराज में, अउ पास के गाँव है रसेला, अपन गरियाबंद जिला में होए। अउ एक सीन है आउटर, जे नहीं, नहीं, वो तो अपन गरियाबंद में आथे, चित्रकूट जलप्रपात में। अच्छा, चित्रकूट जलप्रपात में। हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद। आप मन भी कुछ? हाँ, छोटे मोटे महू रोल करे हँव भाई मन के संग, अउ साथे मन बहुत अच्छा रोल करे। नहीं, आप मन बस देखू, अउ थोड़ा बहुत कोशिश करेन हमू मन ह अपन कला ल दिखाए के। अच्छा, तो बस। आप मन के थोड़ा परिचय ला बता देते। मोर नाम है ज्ञानेश कौशल। कहाँ रहिथव? मैं हा खैरागढ़ में रहिथव। खैरागढ़ मोर मतलब मूल निवासी तो ऐसे जालबांधा के पास बफरा है। अच्छा। और खैरागढ़ ब्लॉक, वही खैरागढ़ ला बताहूँ तभे सब जानथे। तो आप मन ये बताओ, एकर पहले पिक्चर करे हो कि नहीं करे हो आप मन? नहीं, नहीं, एकर पहले मैं कोई भी पिक्चर नहीं करे हूँ। ये फर्स्ट मोर मूवी रही भाई, कृपा मन, मतलब कृपा ही बोलूँ एला, हमारे अमलेश भाई मन और ओमी भाई के साथ में कर, एकदम मस्त। बहुत बहुत प्यारा। अच्छा, तो आप मन ला कैसे ऑफर मिलिस पिक्चर के बारे में? ऑफर वैसे तो मैं पहली से, 6-7 साल हो गए, मैं एकर भाई मन के दोस्त ही हरँव शुरू से, अमलेश भाई के, ओमी के। तो यही साथ साथ दोस्ती यारी में हमर मन के और टिकटॉक टाइम से जुड़े हैं, तेकर वजह से मोल मिली। अच्छा, तो आप मन रोल करे थे, रोल बता दो ना। वैसे हमर मन के सस्पेंस, लेकिन मैं हमर मन बोले तो बताए खरे का जी, सुन ना भैया, ओमी भैया जी, बता देथों, नहीं कहता हो। हमर मन चार झन हन, ओमे नमूना बने, जेन हमन ह पूरा बोले जाए तो एक ठन पिक्चर ला ही दर्शा दन, बता देने वाला है। अब ये चीज ला बताए नहीं बोले, फिर भी मैं अतने कन हिंट बता देंव कि वे तो ज्यादा हमी मन मेन हन के। अच्छा, तो आप मन ये बताओ, अब पिक्चर शूटिंग करत ले अभी एक गोरी, एक गोरी पूरा चले होही गाना। हाँ, हाँ, तो पूरा। एकात नहीं गुनगुना के गा सकथव का? ज्यादा नहीं, थोड़ा। थोड़ा हन चलत, तेकर से नहीं गुनगुना, एक गान कोशिश करूँ। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मोला मया लागे, लागे, लागे। बस, बस, बस। बिगाड़ डरहूँ त मोला बखान दी। हमर ओमी भैया। ओमी भाई बिकट बखानही मोला। तो अच्छा। वो गाना अच्छा लगता है यार। लुका ले तो एक गाना, लुका ले तोर चेहरा ला। मस्त है यार, सुनो जाके यूट्यूब में, मैं ही सुना रहा हूँ, फिर निकाला सुन। तो आज के मीटअप के बारे में, ओपन मीटअप के बारे में का कहना चाहत हो? ये मीटअप देखे के बाद ऐसे लगत कि पिक्चर हिट नहीं, सुपर सुपर हिट है। अच्छा। काबर कि माहौल फुल अच्छा है, आदमी मन बहुत झन आए। अच्छा। मजा भी आत। तो ये पिक्चर में फर्स्ट काम करे हो तो घर तरफ के का रिस्पॉन्स मिलत हे? हाँ। घर तरफ के का रिस्पॉन्स मिलत हे पिक्चर में? घर वाले मन बहुत ज्यादा खुश है और थोड़ा थोड़ा प्राउड भी करत हे। अभी इतना ज्यादा नहीं करे, लेकिन अभी असल में मैं देखबे नहीं करे हूँ। हाँ। गाना में भी आए हूँ ना, दो ठो गाना है, ओमे दिखत नहीं। हल्का ए गोरी, ए गोरी बस मैं हिंट हूँ, जेन ला ऋतिक ला ऐसे खींच के लेगथों बस मैं। अच्छा। वो चार नमूना में हवन हमन, और बाकी अभी पूरा पिक्चर थिएटर में ही है, वही में देखे ल मिलही आप। बहुत बहुत धन्यवाद। का कहना चाहत हो मोर चैनल के बारे में? हाँ, भैया के चैनल ला सब्सक्राइब करहू, और नहीं करे हो तेन अउ करहू, करते रहू। और बहुत अच्छा अच्छा भैया सबके इंटरव्यू ले देथे, अपन अउ देखते। जय जोहार, जय जय, जय छत्तीसगढ़।